सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। हरि ओम धूरासे धूरप्पान्तान् धूरपाताञ्जो समान धूरपातेतान् धूरपाजां वायान् धूरपामः देवानामासि पह्नेतामग्नसनेतामां बपरेतामाञ्जुष्टातामान् देवहूतामां धूपं माघ्रापयामि अगनिष्टा मे घर्मष्टा मे रगष्टा मे सूरजष्टा मे प्राणष्टा मे श्वा मे दष्टा मे पृथिवी च मे दितिष्टा मे द्यौष्टा मे ङ्गुलायाः शुकपरायो देशष्टा मे यत्नेन कलबन्दाम् दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरेण महानैवेद्यं निवे